ये दे, चल, चल, ले। जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोना के सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत हे। पहिली तो आप मन ला संगवारी हो कमरछठ के गाड़ा गाड़ा भर के बधाई हो संगवारी हो, सबो भाई बहिनी मन ला। अउ मोर बहिनी मन तो आज सबो झन उपास हवे कमरछठ तिहार के। त आप मन कमरछठ तिहार के पूजा करे बर निकल चुके हो का संगवारी हो? मैं हा एदे कमरछठ पूजा करे बर एदे तैयार हो गए हूँ, आप मन भी तैयार हो गए हो। समय अतने बेर के रहिथे दोपहर में, त पूजा करे बर हमन निकल चुके हन, निकलत हन संगवारी हो। एदे पूरा हाँ, दरवाजा ला धा दिस। Hello, hello. दे, इधर मैं बनाऊंगी, दे। इधर ले। अरे, ये पूजा करते हैं। मेरे संगवारी, ये कागज वाले कासे ला मम्मा डालते हो। Mic check. Photo खींच। त ये दे संगवारी हो, मस्त होवत हे शुरू पूजा के, मस्त सब झन आ चुके हे अउ सब झन अपन अपन तरीका से सुंदर से कमरछठ महारानी के पूजा करे के तैयारी करत हे सुंदर से। ये दे सब बैठे हे पूजा कर करके, अउ आधा झन पूजा करत हे, पानी चढ़ात हे, अउ अपन अपन श्रद्धा से जैसे होत हे तैसे चढ़ात हे। मस्त मैं काशी गड़ाए हव पहिली तो, सबसे पहिली, अउ काशी गड़ा के ओकर बाद बैठे हव। ओकर बाद एदे चुकिया मन में लाई भर के लाए रहेंव, छोटे छोटे चुकिया में छह ठन, त ओ चुकिया मन ला एदे एक एक करके, एक एक करके रखत हव। ओकर बाद ओकर बाद शंकर भगवान के मस्त, अउ हे कमरछठ महारानी के अगरबत्ती दिया करे संगवारी हो, पूजा उजा कर ले मस्त। ओकर बाद जो सेर सीधा रहिस हे, ओला मस्त छुआ के जो कथा सुनथे, ओकर लिए दे जाथे। सेर सीधा मन ला चाउर, दार, नून, मिर्चा, सबो अपन जो श्रद्धा अनुसार लावे, तेला छुआ के देल पड़थे। त वैसने मैं दे हव। अउ कथा शुरू हो गे रिहिस संगवारी हो, तो तब मैं हा कथा सुने बर बैठ गे हूँ। एमे सब बैठ के इसने सुंदर से कथा सुनथे संगवारी हो, त कथा सुने बर बैठे हूँ। यही लेके कथा खत्म होइस, ओकर बाद मस्त सुंदर से आरती होइस हे। त ये दे मन हा मस्त कमरछठ महारानी के मस्त आरती करत रहे, भोलेनाथ के भी। आरती खत्म होए के बाद मस्त सुंदर से हमन करे हन परिक्रमा, ओकर के हमन घूमत रहेन गोल गोल छह बार। त हमन सबो झन मिल के एदे कमरछठ महारानी के सुंदर से हमन ह भांवर किंजरत हन। हमन हाथ में रखे रहिथन इही मउहा ला संगवारी हो, छह ठो, अउ छह बार हमन परिक्रमा करथन। Experience the sound check with three frequencies. जैसे जैसे परिक्रमा होवत जाथे संगवारी, वैसने वैसने जय पुकार के एक एक ठो मउहा छोड़त जाथन हमन ह सगरी में। नेट जरूरी है, ये है। लगा। पूजा खत्म होए के बाद एदे किकड़ी ह घुसर गे हे सगरी में, करके मैं घुसे रहूं करके। पूजा करके आए संगवारी, तेकर बाद एदे भात, पसहर चाउर के मस्त भात, मिर्चा अउ मिंझरा वाला भाजी, अउ साथ में मस्त हे एदे सुंदर वाला दही। त एदे हे के मउहा पत्ता के पतरी मस्त खात हूँ संगवारी। पूजा करके आ गए संगवारी। अब एदे ये बनाए हन पसहर चाउर के भात अउ भाजी के साग, मस्त मिर्चा अउ दही के खात हन संगवारी। तहाने ओकर बाद ये सब पतरी मन ला धर के हमन ठंडा करे ल जाबो। ये मस्त पसहर चाउर के भात। कोन कोन ला अच्छा लगथे पसहर चाउर के भात, ते कमेंट्स करके बताहू। मैं तो मस्त भात बनात हूँ। पूजा पाठ करके हमन विसर्जन करे ला हन, त एदे मस्त शंकर भगवान ला पूरा हम बोल पाए ला, एदे हमन सबो झन विसर्जन करे ला हन। बाकी झन अउ सब आए हे विसर्जन करे बर इहाँ संगवारी हो। फोटो खींचा तो ना रे रुपे। मेरे सबो झन प्रणाम करो संगवारी हो, का के दे भगवान ला विसर्जन करके कैसे जी। रुक, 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 रुको। आप लोग की वजह से ना। का पार्टी मन हरे, देख सकते हो, ये दे, सब सिंगर पार्टी मन आए हे हमर मन संग। बाल्टी धरइया हरे मन। ये संगवारी, ये माँ शक्ति महिला समिति हरे, हमर मन के पूरा समिति वाली बहिनी हरे, हमन सबो झन देख सकथो। जय जोहार तो करो। जय जोहार। कमरछठ के। संगवारी हो, आप मन ला सब झन ला कमरछठ के गाड़ा गाड़ा बधाई हो। मोर वीडियो में बने रहो संगवारी हो, साथ ही साथ लाइक सब्सक्राइब कर दू। अउ हमन आए हन आज सबो झन विसर्जन करे ला, कमरछठ के पूजा करे के बाद खाना वाना खा लेना, मस्त हमन आए हन आज खाना खाए ला। तो संगवारी हो, मोर वीडियो में बने रहो, लाइक कमेंट सब्सक्राइब जरूर कर दू।